गाना आते ही ट्रेनिंग पर ट्रेनिंग नंबर 8 6 घंटा में 1 मिलियन वे म्यूजिक चैनल से तो पियवा के चरित्र बा 2.0 के ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी लोग ऐसा ही आशीर्वाद बनले रही लोग। और 1 नंबर ट्रेनिंग पर मंगाए के बा, दू गाना ट्रेनिंग पर चल रहा बा। तो ये गाना के 1 नंबर पर मंगाई लोग बहुत जल्द। कैसन पियवा के चरित्र बा बहुत ही बवाल सॉन्ग बता जे नहीं सुन ले जाके जल्दी सुने हुए म्यूजिक चैनल मेन पर बा जौना के सब्सक्राइबर 59 मिलियन बा। तो भोजपुरी के सबसे बड़ा कंपनी है तो वही पर ट्रेनिंग नंबर 8 पर चल रहा बा। तो ट्रेनिंग 1 पर मंगाए के बा आज के आज और 1 मिलियन क्रॉस कर चुकल बा मात्र 6 घंटा में। ये सब आप सबके प्यार दुलार पे हाँ। तो ऐसा ही पावर स्टार को अपना प्यार दुलार देते रहें। और पियवा के कैसन चरित्र बा 2.0 के ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी और नंबर 1 ट्रेनिंग पर। अब बहुत जल्द बहुत सारा गीत आ रहा बा जना के पोस्टर लॉन्च हो गल बा। गीत सब आ रहा बा। ओकरा बाद देवी गीत भी 5-6 दिन में आ जाए। तो आप सब प्यार दुलार देते रही। जय भोजपुरी, जय पावर स्टार।